नाज़िन बोदर फार्म वेझो समारो तालके जे ॻोठ सनाउला आराई में समाजी दारे पारां बिन डीहन जी अखियुनि जी मुफ्त कैंप लॻाई वई उन हाले सां रिपोर्ट कयो आहे जानब दलवाणी बोदरफार्म वेझो तालका समोह जे ॻोठ सनावल आराई में ॿिनि ॾींहनि लाइ समाजी इदारे मर्कज़ी तनज़ीम आराई एम टी ए पारां मुफ़्ति कैम्प लॻाए वई कैम्प में अखियुनि जी बीमारी में मुफ़्तला इलाइक़े जे समून जी तइदाद में माण्हू पहुची मुफ़्ति इलाज जी सहूलियत कई जिते कराची जे अखियुनि जी बीमारी जे माहिर शहर में डॉक्टर सरावल उत्ता बी अखियन कैम्प आण्य इन अखिय के कैम्प में मुफ्त ऑपरेशन चश्मा लेजर तकरीबन हर शे मुफ्त टाइम तुम समझा तो तकरीबन डेढ़ सौ का ऑपरेशन अधिकुका पीन सौ से ऊपर जो है वो मरीज एंट्री हो चुके हैं इन 300 में से तकरीबन पौने 200 के करीब जो हैं उनका ऑपरेशन हुआ है जो कि बाकी जो मरीज हैं किसी को मोतिया की बीमारी है किसी को की है, किसी आँखों के अमराज हैं वो भी जो है वो यहाँ पर आए हैं ये दो रोज़ा है मुफ़्त कैंप है यहाँ पर मुफ़्त दवाइयाँ हैं मुफ़्त ऑपरेशन है लेंस वग़ैरह चश्मे वग़ैरह सब बिल्कुल ये मुफ़्त है ब रोज़ा मुफ़्त अखें जो कैंप लगाए हुए जंहिंमें मुख़्तलिफ़ कुंड कुर्छ खां विचारा ग़रीब मिसकिन मारूड़ा माण्हू उहे हिते ऑपरेशन लाइ ऐं अखियुनि पंहिंजे अखियुनि जे अंदरु मुख़्तलिफ़ बीमारियुनि खे ॾेखारण लाइ हिते आया हिते कराची खां पंजाब खां सुठा ऐं माहिर डॉक्टर आयल आहिनि ऐं जेको सो तमामु सुठो हिकिड़ो जेको हिते निज़ाम हली रहियो आहे जंहिंखे अगरि लेंस जी ज़रूरत आहे उनखे लेंस बि लॻायो वेंदो आहे अॼु बि मुख़्तलिफ़ माण्हुनि खे जेको लेंस लॻाइनि ऐं उन्हनि जा ऑपरेट थिया आहिनि ऑपरेशन थिया आहिनि डॉक्टर सन्ना जो जी का उन्होंने आया हूँ शुक्र है आल्ला जो मानू जान अची जाने ब्या भी जा रखे आया हूँ ऑपरेशन करीब वन फिफ्टी हमने केस अभी कर लिए हैं और जितने शाम तक और आएंगे वो करेंगे यहाँ सफेद मोती है कि ऑपरेशन हो रहे हैं और बाकी जो पेशेंट है उनको मेडिसन दी जा रही है तो दो दिन का ये है हमारा। समाजी इदारे पारां वक़्ती तौरु आम माण्हू खे मुफ़्ति इलाज जी सहूलियत मुहैया करणु त अमल आहे पर गॾो गॾु हुकूमती इदारनि खे बि अहिड़ा क़दम खणण जी ज़रूरत आहे कैमरामैन टीम सां गॾु जानेब दलवाणी आवाज़ टेलीविज़न न्यूज़ बोदरफार्म